मुझे पहली फिल्म ऑडिशन से ही मिली है लाली। ये बाबू। मैं यहाँ एक लीड रोल के लिए आया हूँ। ते बिहाव करे हे त हमरो बिहाव कर दे ना बाबू। ताने डोकी दाई ला लाड़ू खवाबो बाबू। चंदा। मैं टोनही नोहंव। हे भगवान, जब जब मैं तोला देखथों ना, का अत्याचार अन्याय करे। सेल्फी लेबो, सेल्फी लेबो, तब तब मोर अंदर के शैतान जग जाथे। आज मुही ला जिंदा बचा दे। तो संगवारी, हमर साथ बहुत से कलाकार मन खड़े हे, इनकर मन के का कहना जी, का नाम हे? मोर नाम नेतराम श्रीवास है, मैं दुर्ग से आया हूँ। जी, का कहना और चाहो? मैं बहुत अच्छा बात बोलना चाहता हूँ कि हमर मोहित सर के हम शुक्रगुजार हन, जैसे बोलिस वैसे करके दिखाइस। वो बोले रहिस हे कि अब पुराना मन हा पके पुकाए खीर नहीं खाही, नवा कलाकार ला चांस दे जाही। और ये बहुत अच्छा है कि आज ये चीज के उद्घाटन भी हो गए और हमर बीच में मोहित सर आके हम सब ला आशीर्वाद दे के ऊपर चले गए हैं। अब हमर मन के ऑडिशन के नंबर आत है। अब देखो काकर किस्मत कैसे पलटते हैं। जी, आप ऑडिशन दिला रहे हो, का तैयारी करके आए हो आप मन ऑडिशन के लिए? मैं कुछ पर्सनल अपन जो मन की भावना है वो ला प्रकट करना चाहूँ और बाकी यहाँ जो अपन ला लिखित में मिलही वो चीज ला अपन देबो। जी ठीक। दादा, का कहूँ? सर जी, जय जोहार, जय का तैयारी करके आए हो? काटो कुछ सुनाओ हमन ला। यार, मोर पास तो रेडीमेड स्टॉक में रेडीमेड का है स्टॉक में? धड़ाधड़ बताओ तो। अब जैसे बोली वैसे करूँ। वैसे कैसे? अभी हमन ला करके दिखाओ ना काटो। हे भगवान, का अत्याचार अन्याय करे। हाँ। आज मुही ला जिंदा बचा दे, मोर बाई ला तो ऊपर ले गए। मैं परेशान हूँ बेटा, कतना समझाओं तोला, हैं? ते अपन परिवार, समाज, धर्म, मर्यादा, ये चीज ला जानथस? कुछ समझ में नहीं आत, गलत संगत में पड़ गए रे बेटा। अब तो सुधर जा, और शादी ब्याह भी करना है मोला। चलो तो बिहाव में सब झन आहू, लड्डू उड्डू खाहू। जी, का कहना चाहू? जी, मोर यही कहना ये संजय दत्त टाइप के दिखत हे यार, ये तो यार। हाँ, ले बता तो। मैं सिहावा से आया हूँ सर, नाम कन्हैया दास है। हाँ। और मैं एक विलन के रोल के लिए आया हूँ यहाँ। तो विलन वाले काटो कैरेक्टर दिखा तो, चलो तो। हाँ। मान ले जाओ ये हीरोइन है। हाँ। अब एकर साथ बदतमीजी करना है तोला। चल तो। चंदा, जब जब मैं तोला देखथों ना, तब तब मोर अंदर के शैतान जग जाथे। तैं ह एक बार नहीं, हर बार मोला मना करे हस, लेकिन मैं कमीना तोला कभी नहीं छोड़ों, कभी नहीं छोड़ों मैं ह। खतरनाक विलन है यार, हंसते हंसते लड़की ला पटाए कोशिश करथे। हैं जी? हाँ। मैं हंसी आ जाए, मैं कुछ नहीं बता सकता। ऑडिशन दिलाय नहीं आए हस का? नहीं, आया हूँ, लेकिन देखत हूँ, सीखत हूँ मैं। अच्छा, सीखत हस? हाँ। पहली बार? हाँ जी। मैं कंटेंट क्रिएटर, ऐसा इंस्टाग्राम, यूट्यूब वगैरह में ऐसा नॉर्मल। अच्छा, यूट्यूब में कतेकन सब्सक्राइबर है? ज्यादा कुछ अभी नहीं है, बस ज्यादा कुछ नहीं है। स्टार्टिंग हुआ है। हाँ। हाँ। तो ऑडिशन दिलाय बर नहीं आए, जिसने कंटेंट नहीं, मतलब ऑडिशन दिलाय बर आया हूँ, लेकिन एक बार देख के। देखा, हाँ। देख तो लो, का चीज सही में होथे कि नहीं होथे। अच्छा, हमर साथ में दीदी तको आए हे, का कहियो, आप मन भी ऑडिशन दिलाय बर आए? हाँ, मैं माँ के रोल करथंव। हाँ। अउ पिक्चर में काम कर चुके हो आप? मूवी बने, शॉर्ट मूवी। अच्छा। हाँ। तो अभी का लगत हे, अभी ऑडिशन आपके नंबर आ चुके हैं कि आने वाला है? आए नहीं है अभी तो। अच्छा। तो एक आध का, एक तो कुछ सोचे हो दिमाग में? हाँ, मैं टोनही नोहंव वाला अभी शूट होय हे। हाँ। ओकरे थोड़ा सा बोलहूँ। अच्छा, तो ये तो प्रथा बहुत चलथे छत्तीसगढ़ में टोनही वाला। हाँ, लेकिन वो मन के बहम हरे ना, हाँ। उही ला हटाना है। ठीक, टोनही कहीं ना कहीं एक मैसेज है कि नहीं? हाँ। और देख सकत हो। अरे भाई, ते बैग वैग लेके आए, ते का तैयारी करके आए? जय जोहार संगवारी हो, मैं प्रभात स्टाइलिश, मैं गरियाबंद से हूँ। हाँ। मैं तो भैया पहली बार आया हूँ ऑडिशन दे बर। हाँ। तभी बस देखे सीखे बर आया हूँ कि कैसे ऑडिशन होथे, कैसे देना चाहिए, कैसे का का करना हे। सिर्फ ऑडिशन मतलब देखे बर आए? नहीं, मैं दे बर भी आया हूँ। अच्छा। हाँ, लेकिन पहली बार सीखे बर आया हूँ, पहली तो कलाकारी करना है करके कैसे शौक लगिस तोला कलाकारी करना है? वैसे ही सब मूवी देख के, पिक्चर देख के लगिस सब। हीरो बनना है? मतलब हीरो बनना है, का बनना है? विलन के बस शौक है, विलन के, कॉमेडियन के शौक है। विलन बनना है। विलन बनना है? हाँ। तो विलन कैसे कैरेक्टर करथे? एक आध ठो करके दिखा तो। अब उतना तो हैं? कौन सा विलन बनना है? विवेक ओबराय। चलो, एला बाद में ये करके पूछबो, काबर कि नहीं है। ये तो नानचुक हे यार, लइका यार। तैं भाई, कैसे यार, ऑडिशन दिलाय बर आए? अरे, अपने भैया के साथ आया हूँ। हाँ। भैया हो जाए सिलेक्ट, यही चाहता हूँ बस। अच्छा, भैया सेलेक्ट हो जाए, उसके साथ देने के लिए आया। हाँ। तो तोला कभू नहीं लगा कि एक्टिंग वेक्टिंग करना? अभी तो मेरा एज नहीं हुआ है, एज होगा तब देखा जाएगा। कोई बात नहीं यार, चाइल्ड आर्टिस्ट काम कर लेबे यार। अब चलो भाई, तैं बता, कैसे था? तैं ऑडिशन दिलाय बर आए? हाँ। का तैयारी करे? का लगथे? कौन सा तैयारी तो कुछ नहीं करे हूँ। विलन का? कोई भी रोल मिल जाए बस। कोई भी रोल? ऐसे कैसे हो जी यार, कुछ भी सोच के तो आए होते। सोच के नहीं आओ, जो भी मिल जाए। कोई भी कैरेक्टर आर्टिस्ट। जी भैया, आप मन ला मैं देखे थोड़ा सा एंजॉय करत हो, का कहना है? मोर नाम प्रवीण हरे भाई, मैं नगरी सांकरा के रथों। अब मोरो यार बहुत दिन के शौक हे पर्दा में आए के। हाँ। अउ मैं कॉमेडी तो घर में लगवा ले पर्दा। अरे वो पर्दा ऑलरेडी डुप्लीकेट है ना। अच्छा। रीजनल पिक्चर छत्तीसगढ़ में पूरा देखे। थिएटर, थिएटर, थिएटर में, हाँ, हाँ भैया। तो एकाठो कुछ दिखा ना हमन ला, एक्टिंग करके दिखा ना एकाठो। देख, वहाँ तो दिखाबे चेते हैं। हाँ, हाँ। लेकिन एमा दर्शक जो हमर चैनल के माध्यम से देखही, वो कुछ तो देखय। कहाँ हमर ददा ल हम परेशान करत हन। अच्छा। बाबू, हाँ। बिहाव कर दे ना गा। ए बाबू, ते बिहाव करे ह त हमरो बिहाव कर दे ना बाबू। ताने डोकी दाई ला लाडू खवाबो बाबू। का बात है, बढ़िया, एकर बिहाव उहा करवाए लगही सही में। कराबे ना बाबू। भाई, हमर सब बारात जाना है, कहाथे, बहुत सुंदर। कैसे भाई? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम सोमनाथ वर्मा है, मैं कवर्धा जिले ले आए हूँ। हाँ। यहाँ आके बहुत अच्छा लगिस कि सर हमला मौका दिस, नया नया चेहरा यहाँ आही और बिखरही कहिके, तो हमला बहुत अब्बड़ खुशी लगत हे। और बढ़िया कुछ बढ़िया। का सोच के, मतलब का तैयारी करे थे, मतलब का तैयारी तो अच्छा से मैं करे हँव। और यदि भगवान के इच्छा रही कि तो मोला मौका मिलही काम करे के, तो मैं जी जान लगा के मेहनत करहूँ और पर्दा में आए के अपन कोशिश करहूँ और अपन राज्य के नाम उजागर करे के कोशिश करहूँ। का लगथे ऑडिशन में आप? जी सर, मैं राजिम से हूँ और धर्मेंद्र सोनी हूँ। इससे पहले मैं अपनी सीजी फिल्म का चार-पांच फिल्मों में काम कर चुका हूँ। मैं यहाँ एक लीड रोल के लिए आया हूँ। अच्छा। जैसे कि मेरे को हीरो बनने के लिए मैं आया हूँ। अच्छा। यहाँ पर मैं देखा हूँ कि यहाँ पे बहुत अच्छी प्लेटफॉर्म मिला है और दूर दूर से लोग आए हुए हैं बहुत हर्षोल्लास के साथ। और जितने भी आए हैं, सबके अंदर एक उमंग भरी हुई है। सबको लगता है कि मैं ऑडिशन में सफल हो जाऊंगा, लेकिन अच्छी बात है कि सफल हो जाए। मैं भी चाहूंगा कि मैं भी आया हूं तो यहाँ पिक्चर में कुछ लीड रोल मिल जाए, बस मेरी यही कामना है। लीड रोल के लिए का तैयारी करके आए हो हीरो बनने बर? लीड रोल के लिए कोई एक्टर उनको जैसा लगे, लीड रोल के लिए वो जैसा डायलॉग दे मुझे। अच्छा। लीड रोल के लिए अगर हमर दर्शक अगर लीड रोल के लिए सुनाना चाहहू कुछ दो लाइन सुनाहू। लीड रोल के लिए जैसे अगर मैं हीरो हूँ, अगर हीरोइन जा रही है, तो मैं मान लो उसको मैं प्रपोज करना है। प्रपोज करना है, हाँ। तो मैं उसको बोलूँगा, जैसे पढ़ाई कर रही है और मैं इनके कॉलेज में आता हूँ, इसको एंट्री करते हुए बोलूँगा, क्या यार, कभी कभी हमको भी समय दे दिया करो यार, क्या आपके लायक नहीं लगते क्या? ये ऐसा डायलॉग रहेगा मेरा। ठीक, चलो तो आप मन तैयारी करो बढ़िया से, अउ ओकर बाद हमन मिलथन। भाई लगथे कुछ एड्रेस वेड्रेस ला भूल गे तइसे लगथे। कैसे का एड्रेस भूल गे का? मेरा नहीं भुला गया। तो का खोजत रहे यार? एड्रेस भुला गे का जी? ना, ना, कहाँ जाना है जी? मोर नंबर आ गे, मैं थोड़ा अच्छा, डायलॉग वायलॉग है का यार? नहीं, डायलॉग ये लाइन की मिले डायलॉग तो ना? मिले नहीं है, मंगे हूँ थोड़ा देखे बर। मैं पहली बार आया हूँ ऑडिशन में। अच्छा, कहाँ से आए? कैसे होथे? मैं निपनिया स्टेशन से। निपनिया से? हाँ। तो का बनना है, हीरो बनना है, का बनना है? फिलहाल तो एम हीरो के ऑडिशन नहीं होवत हे, नहीं तो हीरो बनतेंव। हीरो हीरो सबके ऑडिशन होथे? नहीं, लीड एक्ट्रेस बस के होवत हे, बाकी कैरेक्टर के होवत हे। एक्ट्रेस के होथे ते, लीड एक्ट्रेस मंगत ना, अभी बाकी साइड कैरेक्टर वाला है, तो कैरेक्टर में डाले हूँ। अच्छा। लीड हीरो के नहीं होथे, नहीं तो हीरो के करतेंव। हीरो कस तो फेस हवे अच्छे। हाँ, हाँ, हाँ। देखा भाई, देखा थोड़ा। हाँ, एक आध डायलॉग तो मारते हीरो वाला है। नहीं यार, शरम नहीं। लीड हीरो के नहीं होथे, नहीं तो हीरो के करतेंव। हीरो कस तो फेस हवे अच्छे। हाँ, हाँ, हाँ। देखा भाई, देखा थोड़ा। हाँ, एक आध डायलॉग तो मारते हीरो वाला है। नहीं यार, शरम नहीं यार, शरम आथे कहाथे, बाद में तैयारी करके ही करूँ कहाथे। हमर भाई मन दूर से चल के भी आए हे, उमन ऑडिशन देवाए बर आए हे। नहीं, नहीं, भाई, सबसे पहले सब हीरो हरा है, लेकिन नहीं, नहीं, नहीं। सब झन ला पहले जय जोहार दिल से एकदम। और आप मन ला बताना चाहते हैं कि सीजी नरेश जो हमर भाई है, बड़े भाई, बहुत अच्छा है। हमेशा हर जगह जहाँ भी कुछ नया अपडेट मिलथे भाई ला, हमेशा नया नया अपडेट लाते रहथे हमर बर, हम सब झन बर। प्लेटफॉर्म जितना भी इंस्टाग्राम हो गए, यूट्यूब हो गए, एकर चैनल भी भाई को मैं अपन जाके देख भी सकते हो। और यहाँ पे आके बहुत अच्छा लगत हे यार कि मोहित भैया इतना अच्छा, मतलब, जो तैयारी जो करके रखे, बहुत बड़े बात है। फर्स्ट टाइम ऐसे हमर जो छत्तीसगढ़ में देख सकते हो ऑडिशन है, जो इतना भीड़ है बे, अपन भीड़ दिखा दो कैमरे पर, थोड़ा घुमा दो एक बार। बाद में, हाँ। इतना ज्यादा भीड़ है, मतलब, जेकर बहुत कोई मतलब ये नहीं है, समझ नहीं है। हाँ। तो आप मन देख का लगथे, कितना टैलेंट यहाँ से निकल के आ सकत है अभी जो आने वाला फिल्म पर है? अब ऐसे है कि नरेश भैया ऑडिशन के ऊपर है, मानते हैं बहुत दूर दूर से आए हैं, महासमुंद, बिलासपुर, एक दूसरे से मिले हुए यहाँ, नागपुर साइड से जना, एक जन पे उड़ीसा साइड से, तो बहुत दूर दूर से है यार। वो इतना मतलब ये जगह में बहुत बड़े बात है हमर बर, मोहित भैया के प्लेटफॉर्म में आथे, और हर जन चाहथे कि आज के डेट में ऐसे इंसान के साथ काम करना, जो इंसान हा ओला ए जगह से ए जगह तक लेके जा सकथे। अब मोहित भैया अंदर वो चीज़ है बे, वो क्वालिटी है कि वो है ना, कभी भी कंपेयर नहीं करे कि ये छोटे हैं, बड़े, ऐसे कभी नहीं करे। मोहित भैया की एक आदत है, मोहित भैया देखते सिर्फ और सिर्फ अगर टैलेंट होना चाहिए बस, अगर टैलेंट अगर अंदर है तो वो ए जगह से ए जगह पहुंचना टाइम नहीं लगे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद। हमारे साथ में एक और खतरनाक टाइप के है, ये है ना, हर वीडियो के पूरा ऐसी तैसी कर देथे, कुछ भी ऐसे जोड़ जुड़ा के बनाथे और ऑडिशन दिलाए बर आए हे। का कहना? संगवारी हो, मैं तो भैया तो सब चीज तो बोलिस हवय, बात तो वही है, मगर मैं हा एक चीज और कहना चाहत हंव कि आप मन ला देखथों मैं कि यहाँ वहाँ के चैनल मन ला बहुत सब्सक्राइब कर रथव, फॉलो कर रथव, तो भैया हो कम से कम, और भैया मन जो जानकारी देथे ना, तो मन के चैनल ना मिलियन में फॉलो करो, सब्सक्राइब करो। एक आध तो डायलॉग सुनाओ खतरनाक वाला। खतरनाक वाला का डायलॉग सुनाऊंगा मैं? तुरंत में नहीं आए ना। नहीं है। हमारे साथ में कोई टैलेंटेड कलाकार है जी, का कहना चाहो? ऑडिशन हो गया तोर? नहीं, ऑडिशन नहीं होए है। मैं तो भाई के घर जाते हैं। अरे यार। ऑडिशन नहीं हुआ तो बरा वरा खाओ तो घर जाते हैं। ऑडिशन में आए हूँ। मैं का कंटेंट क्रिएटर हूँ, वीडियो वगैरह बना देते हैं, मीम्स बनाते हैं। हाँ। मीम वगैरह बना देते हैं साथ में। तो एक आध मीम्स सुनाओ ना यार। हाँ, कि मीम्स तो ये वाला रहते ना, मतलब वीडियो वाला देखे हुए तो ये टाइप से रहते हैं। अच्छा, वीडियो पहले बना लेते, शूट करके, फिर ओमा का करना है करके तिकड़मबाजी करते हो। हाँ। तिकड़मबाजी करते हो तुम। हाँ, उनके, मतलब ऐसे टारगेटेड ऑडियंस है, मतलब थोड़े क्या बोलना चाहिए? हेटर वाले कहीं अनाप शनाप बोले वाले अनाप शनाप नहीं, अनाप शनाप नहीं, अब कहीं मोरे वीडियो तो एडिट करके, बोलो, वॉइस ओवर करके मैं आया ना तो नहीं बना दूं। नहीं, नहीं, हम कॉमेडी वाला वीडियो बनाते हैं, कॉमेडी वाला बनाते हैं और अच्छा बनाते हैं, कोशिश करते हैं। बहुत चमकाए कोशिश करते हैं। अब देखत हन, अब वही तक अच्छा, वो भी करते हैं, हाँ, अब वही चीज। तो एमन ऑडिशन कम और वीडियो बनाए बर ज्यादा है, है ना भाई? कहूँ। पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमर नरेश भैया हमर बीच में मौजूद है, ओकर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। धन्यवाद भाई। और ये बहुत अच्छा प्लेटफॉर्म है जो हमर मोहित भैया निकाले है। कोई भी कलाकार आके अपन ऑडिशन, अपन कला ला प्रदर्शित कर सकत है और बहुत ही अच्छा ही मतलब प्रदर्शन दे सकत है, अपन पहचान ला आगे बढ़ा सकत है। एकर लिए मोहित भैया ला बहुत बहुत दिल से धन्यवाद एवं आभारी। ऑडिशन हो गया आपके? मोर ऑडिशन तो अभी नहीं है, 77 में है। का तैयारी करे कुछ? तो तैयारी तो मोर अभी करके आया हूँ मैं यहाँ, और मैं ऑडिशन दे नहीं आया हूँ, मैं बहुत कुछ सीखे ले आया हूँ। हाँ। मैं ये नहीं सोच विलन बने बर आए कि हीरो बने बर आए? मैं, हाँ, खैर, मैं तो आगे चल के विलन बने बर आए हूँ। काय विलन बने बर आए हैं? हाँ। कम से कम 2023 में मूवी ला करना स्टार्ट करे हूँ। 2023 में मैं करीबन तीन मूवी कर चुके हूँ, सॉरी, 2024 में। अभी 2025 लग गए हवय, तो 25 में सबसे पहली तो तीसरा मूवी के मोर सजनी दीवानी, जो हमने एक साथ करके आए हैं, शक्ति में होए हे एकर शूटिंग है। और अभी तो ये 2025 के मोर पहला शुरुआत है और मोहित भैया द्वारा मैं अपन पहला शुरुआत ला आगे बढ़ाना चाहत हूँ कड़ी ला। तो हमर नरेश भैया जुड़े हवय हमर साथ में, और मैं तो बहुत धन्यवाद कहना चाहता हूँ। जैसे कि अभी हमर मोहित भैया के मूवी आने वाला है जानकी भाग 1, तो ओला आप मन बहुत ज़्यादा सपोर्ट करा और बहुत मया दुलार देवा, बहुत ज़्यादा आशीर्वाद देवा। काहे कि मैं एक कलाकार हूँ, तो मैं जानत हूँ कि एक मूवी हा कैसे तैयार होथे, ओकर बर कलाकार हर का का मेहनत करथे। तो बहुत मेहनत से मूवी हा बनथे। चलो, चलो, अउ कलाकार जन मन है यहाँ पे पहुँचे हुए, खाए के घलो व्यवस्था यहाँ पे रखे गए हवय। तो देख सकत हो, ये मन कलाकार मन ऑडिशन दिलाए के बाद खाथे कि खाए के बाद ऑडिशन दिलाही हम लोग? ऑडिशन में बहुत समय है, इसलिए पहले पेट पूजा फिर काम दूजा। अच्छा, सही डायलॉग सही जगह में इस्तेमाल होथे। कहाँ ले आए आप मन? यहीं के। यहीं के? बहुत ज्यादा भूख लगे ललिस? बहुत। जी। हाँ भाई, तैं का ऑडिशन दिलाए बर आए हस? जी, जी, मैं अभी हो गया का तोर ऑडिशन? नहीं, नहीं, खा के कैसे यार, खाए ल यार, भूख लगे ललिस का? बहुत ज्यादा। हैं? बहुत ज्यादा। नोनी मन भाग गए मन। हाँ, वो पानी पी के और गए ना। तो का का है खाए में, का का मिलत है? भजिया है, पुलाव चावल है और आलू और चना की सब्जी है। बहुत अच्छा टेस्टी बने हैं पर। अच्छा, तो का तैयारी करके आए हो? हीरो बने बर आए हो, का बने बर आए हो? अब लीड तो सोच के आए हैं ना, अब का मिलथे वो ऊपर वाला के हिसाब से। हमन तो अपना 100% देबो यहाँ ऑडिशन पे। और मोर, मैं तो पहली ऑडिशन है? नहीं, नहीं, मैं तो एक्टर हूँ और बाकी बहुत सारे एल्बम वो निकले हुए हैं। अच्छा। ये मूवी के फर्स्ट स्टेज आने वाले हैं। कौन सा मूवी? अभी हम नाम रिवील नहीं करा था, जल्दी पता चल जाए मार्केट में। अगला मूवी जानने के लिए देखते रहिए। कौन सा चैनल, चैनल वाला है कुछ? थिएटर में लगेगा। थिएटर में लगेगा, ठीक है। बहुत बहुत अभी अपकमिंग मूवी है हमर मन के। ओके भाई, बहुत बहुत शुभकामनाएं हैं आप मन ला। तो चलो, अउ जो कलाकार आए हे तेन मन से गोठ बात करथन। ये दे भैया बहुत टाइम ले सोचत हे, का सोचत हे, कैसे खाए वाला नहीं मिलिस का तोला? नहीं, मैं खाना खाऊं। खा डरेस ना? टेंशन में भारी कैसे दिखत हो? नहीं, टेंशन में नहीं। आए? ट्रेन के टेंशन भैया हमला। ट्रेन के टेंशन? ट्रेन भी जाना है हमला कलतरा के। हो गया ऑडिशन? अभी नहीं हुआ है। नहीं हुआ है? नहीं हुआ है। कैसे का? बाकी भी अभी। का बने बर आए हस? विलन विलन बने बर आए हस? ये मन सहयोग करे आए बस मोर। हाँ? मोर सहयोग करे आए बस। अच्छा, सहयोग, साथ में। आप कलाकारी करे हो। ठीक। तो वो, मतलब अभी बचे, अभी। बचे, नंबर लगे। जी सर, कैसे का? हो गया ऑडिशन? हाँ सर, जय जोहार। जय जोहार। ऑडिशन हम ले डारे हन सर, और खुशी होइस कि हमर मोहित साहू जी हा जो भी प्लेटफॉर्म नहीं पाए ना, तो ऑडिशन के माध्यम से कलाकार मन ला चयन करत हे, ये बहुत ही सुंदर काम करत हे। का लगथे, ये जो ऑडिशन बड़े बड़े प्रोडक्शन हाउस वाले मन करत हे, तो एक कलाकार, जो छोटे कलाकार होथे, जो दूर दूर से चल के आथे, वो मन ला सही प्लेटफॉर्म मिलही, ये सही है कि ऐसे ही है? वो तो ऑडिशन देख के लगत हे कि बहुत दूर दूर से आए तो सही काम होही। हाँ। और अच्छा काम करत हे कि अपन आपसी में बनात नहीं है। ये पोस्टर लॉन्च करिस कि ऑडिशन होही कहिके, तो सब दूर दूर से आए हैं और सब ला आशा है भाई। ठीक, ठीक, ठीक। जी मैम, आप मन कहाँ से आए हो? आपके हो गए ऑडिशन? मैं रायपुर से ही आई हूँ, नहीं हुआ है अभी। जी, तो का तैयारी करे हो आप मन, का चाहत हो आप? प्रिपरेशन के आई हूँ, फर्स्ट टाइम है तो ट्राई करने के लिए आई हूँ एक बार। अच्छा, एकर अलावा अउ का करथो आप मन? पढ़ाई वढ़ाई करथो अभी का? हाँ, मेडिकल फील्ड से हूँ। मेडिकल से। जी। जी। जी सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हो गया आपका ऑडिशन? जी सर, ये बचा हुआ मेरा। तो का तैयारी है? विलन खतरनाक बनना है, का बनना है? हाँ, विलन के लिए आया था मैं। हाँ। हाँ। तो तैयारी का करे हो? कोई स्क्रिप्ट वगैरह दे कि का है? अभी तो स्क्रिप्ट कुछ दिया नहीं है। हाँ। जैसे वो जैसे बोलेंगे उसके हिसाब से मैं काम करूँगा। तो एक आध कोई सुनाना चाहो, कोई डायलॉग मारना चाहो? अभी तो यहाँ नहीं मार पाऊंगा, फिर नेक्स्ट टाइम के लिए। चलो, आप मन बहुत टाइम से जगह बैठे हो आराम से, आपके नंबर कतका है? मोर 116 नंबर है, जय जोहार। और मैं पहली भी एन माही प्रोडक्शन में काम करे हों, चंदा मामा में। ओमा टीचर के रोल रहिस हे। और अभी इच्छुक हों निगेटिव रोल करे बर। अच्छा। ओखर लिए एक प्रिपेयर भी करे हों मैं ह। और बाकी बहुत अच्छा लगत हे यहाँ ऑडिशन में, जो देख के सब जन के इंटरेस्ट हवय और बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे। और महूँ अपन बेस्ट दे के कोशिश करहूँ। जी। मैम, आप मन भी आए हो ऑडिशन दिलाए बर? जी, जय जोहार। मैं भी कब से आई हुई हूँ। जी। 12 बजे के बाद से, 1 बजे से। जी, जी, जी। तो वेट कर रही हूँ। कौन सा नंबर में है आपके ऑडिशन दिलाए? मेरा है 83। जी, तो आपके नंबर अभी नहीं आए हैं? नहीं, अभी का तैयारी करो, का रोल के लिए आप तैयारी करो? मैं पहले से प्रिपेयर करके आई हूँ, तो मैं सोची हूँ कि वही करूँगी। जी, तो ये आपका पहली ऑडिशन है? नहीं, मैं तो बहुत ऑडिशन दे चुकी हूँ। अच्छा। जी। तो कोई मूवी वगैरह में आप काम कर चुके हो? हाँ, मैंने छत्तीसगढ़ी हॉरर मूवी लाली में काम किया है, जो कि रिलीज होने वाली है। जी, जी। जी, उसमें मैंने पैरेलल लीड किया है। जी। तो ये जो ऑडिशन होथे, एमे कतका अपन कलाकार ला बेनिफिट मिलथे? आप का संतुष्ट हो एक ऑडिशन से? मुझे पहली फिल्म ऑडिशन से ही मिली है, लाली। अच्छा। हाँ, तो बहुत सारी अपॉर्चुनिटीज रहती है अपने टैलेंट को प्रदर्शित करने के लिए। जी, जी। तो एक अच्छा प्लेटफॉर्म होथे ये ऑडिशन के माध्यम भी। ठीक, तो देख सकत हो संगवारी हो, कहीं ना कहीं ऑडिशन सही मायने में भी बहुत अच्छा होथे, जब कोई सही सोच के साथ में जब काम करथे। भाई मन भी आए, कहाँ से आए आप मन जी? हम लोग तो भिलाई से आए, ये दोस्त के साथ आया हुआ था मैं, ये ऑडिशन देने के लिए आए हुए हैं। हो गया आपका ऑडिशन? नहीं, नहीं, अभी ऑडिशन नहीं हुआ, 115 नंबर में है हमारा। 115 नंबर में। अभी कौन सा नंबर चलत हे? अभी शायद 52 या 53 ऐसे कुछ चल रहा होगा। का लगथे, ये ऑडिशन से कितना आप ला बेनिफिट मिलही और एक्टिंग के क्षेत्र में कैसे आपके? बस वही शुरू से इंटरेस्ट था, बट कोशिश अभी थोड़ा शुरुआत कर रहा हूँ, फ्रेशर हूँ अभी तो। अच्छा। देखते हैं अभी ट्राई करके क्या होता है, बस अपना 100 देना है। एकर अलावा आप मन एक्टिंग के लिए कुछ करत हो कि सिर्फ अभी यूट्यूब, सोशल मीडिया के माध्यम से बस देखत हो कि अब ऐसे टाइप की एक्टिंग करना चाहिए और जाके ऑडिशन दिलाना चाहिए, ऐसे कुछ? ऑडिशन तो दिलाना चाहिए, लेकिन इंस्टाग्राम वगैरह में डालते रहते हैं सब हम लोग, वही वीडियोस वगैरह। अच्छा, वीडियो सोशल मीडिया में? हाँ, रील्स वगैरह में। अच्छा। तो देख सकत हो संगवारी, कतको झन ऐसे आर्टिस्ट हे जेन मन ह यूट्यूब के माध्यम से भी काम करत हे, इंस्टाग्राम में भी काम करत हे। तो बहुत से ऐसे मिले जुले कलाकार हे, यहू डहर लाइन से मन बैठे हवय, विस्तार से इधर मन से भी जानबो जी भाई। हाँ जी, नमस्ते भाई। आपके ऑडिशन तो हो गए? हाँ जी, हो गए जी सर। तो कैसे लगिस? हाँ, अच्छा गिस ऑडिशन दिले के। ऑडिशन पास हो जाहू आप? हाँ जी, अब वो तो जजेस मन के ऊपर डिपेंड करथे कि पास करे कि नहीं, लेकिन ऑडिशन अच्छा गए जी हम। हाँ जी, हाँ। का बोले हो ऑडिशन में? ऑडिशन में जैसे कि अपन परिचय दिए गए हन, वो भी छत्तीसगढ़ी में देहन हमन। और ओकर बाद फिर ऑडिशन के स्क्रिप्ट मिले रहिसे, ओकर हिसाब से स्क्रिप्ट हमन पेश करे हन। अच्छा। तो अच्छा गए, लेकिन और भी अच्छा कर सकत रहन, ऐसे अपन ला लगथे। और नेक्स्ट टाइम फिर से ट्राई करना चाहूँ मैं। अच्छा। हाँ जी, ऐसा। ठीक। हाँ भाई, का कही? ऑडिशन में आप आए हो, कहाँ से आए हो? साजा बेमेतरा, ईश्वर साहू। बेमेतरा से। ईश्वर साहू। ईश्वर साहू फेमस। एला जानथो तेला? नहीं जाना? नहीं जाना। जो ओकर ऊपर में बायोपिक फिल्म बनने वाला, जानत हो? हाँ। तो ओकर बेटा भुवनेश्वर ला जानत हो? अच्छा, अच्छा, ये, हाँ। भुवनेश्वर ला जानत हो? हाँ, हाँ। ओकरे बेटा के रोल करे हे। मोर जीजा है। अच्छा। ईश्वर साहू। त का लगथे आप मन ला, ये जो ऑडिशन है, आप कतका कारगर साबित होही एक कलाकार बर? मैं तो सीखे बर आ हूँ। हाँ। मतलब हो या ना हो वो अलग मायने है, लेकिन आके कुछ सीखे ल मिलथे, ओकर वजह से मैं आ हूँ। अच्छा। हाँ। एकर अलावा का करते हो अभी? एकर अलावा मूवी भी करे हूँ, गाना जैसे ईश्वर साहू प्रचार गाना रहिस, पूरा मैं ही लिखे रहे हूँ, मैं ही गाए रहे हूँ। अच्छा। और गाना लिखे के भी काम करते हो? हाँ, हाँ। अच्छा। और म्यूजिक भी करता हूँ, थिएटर भी करता हूँ अभी। अच्छा, तो थिएटर कहाँ करते हो? यही रायपुर में। रायपुर में? तो रायपुर में ही रहना होता है? हाँ, अभी 1-2 महीने से रायपुर में। तो एक्टिंग ला सीखना, कतको झन सीख के आथे और कतको झन डायरेक्ट देखा सीखी आ जाथे। तो आप ला शुरुआत में जब एक्टिंग के क्षेत्र में जाना रहिसे, तो कैसे आप मन सोचे कि आप ला पहले प्रैक्टिस करना चाहिए, कुछ बेसिक नॉलेज कहीं से ले? हाँ, बेसिक नॉलेज नहीं, जैसे ईश्वर साहू के ऊपर अउ एक ठो मूवी बनात रहिस हिंदी में, तो वहाँ मैं गे रहेंव, नागपुर में शूट होइस था। अच्छा। तो जैसे अनुपमा मनहर है अभी यहाँ, तो ओकर थ्रू मैं गे रहेंव वहाँ, तो वहाँ मूवी में काम करे हूँ। ओकर बाद लगिस कि नहीं यार, सीख के जाना चाहिए। अच्छा। तो फिर मैं यहाँ आ गया थिएटर करे बर। कौन से थिएटर में अभी? अभी रंगमंच, यहाँ हीरा मानिकपुरी सर के साथ। अच्छा, हीरा मानिकपुरी, वो जाने पहचाने। हाँ, उन्हीं सर, उनके साथ। जी भाई, का कहे? अब आए हैं, देखते हैं क्या होगा। और विलन बने बर आए कि हीरो बने बर आए? नहीं, नहीं, ऑलराउंडर जो भी मिल जाए। ऑलराउंडर मतलब कैसे? कुछ भी कैरेक्टर मिल जाए, अब जैसे लगियो मतलब कि कौन से कैरेक्टर में फिट होथे, वो हिसाब से अपन। तो आप, नहीं, आप तैयारी का चीज की करे हो, ये मैं जानना चाहता हूँ। मैं थिएटर करता हूँ इम्पल्स एक्टिंग एकेडमी में। नहीं, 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 वो नहीं बोलो। तो आप एक्टर में हीरो बने बर आए हो, विलन बने बर आए हो, आर्टिस्ट बने बर आए हो, का चीज? आर्टिस्ट जो भी मिल जाए। कैरेक्टर आर्टिस्ट में? कैरेक्टर आर्टिस्ट, जो भी कैरेक्टर में फिट हो जा, वो कैरेक्टर में। कब सोचे कि आप ला एक्टिंग के क्षेत्र में जाना है? मैं तो 10वीं पास होय तब ये सोच डारे रहेंव। और के साल चलत तोर अभी? अभी मोला 21 साल चलत। नहीं, देखे से तो 50 लगत है। नहीं, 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 21 साल के हूँ। ठीक है, ठीक है, हाँ। बहुत बहुत धन्यवाद। जी मैम, का कहना चाहू अपन, आपके ऑडिशन हो गए? नहीं, अभी बाकी है, अभी बाकी है। तो का तैयारी करे हो आप मन, कहाँ? बस स्क्रिप्ट ही रेडी कर रही हूँ, मन में सोच रही हूँ और बस। मिले आप ला स्क्रिप्ट? हाँ, मिल गया। हिंदी में है, छत्तीसगढ़ी में? हिंदी में। हिंदी में। हाँ। तो यहाँ खाए वाए की भी व्यवस्था है, आप मन खाना वाना खाए कि नहीं खाए हो? खाए हैं, बिल्कुल खाए हैं। बने हैं यहाँ खाना? हाँ, ठीक ठाक है। तो हीरोइन बने बर आप मन आए हो कि कुछ और कैरेक्टर करना है? ऑब्वियसली हीरोइन बनने के लिए ही आए हैं। हाँ। बट कैरेक्टर के हिसाब से, जैसे हम प्ले करते हैं, जैसे हम बोलते हैं, उस हिसाब से जो भी कैरेक्टर मिल जाए, अच्छा ही होगा। अच्छा, एक्टिंग के लिए आप मन कब चुने? अभी तो आप सब शायद आप पढ़ाई वढ़ाई करत हो अभी। हाँ, मैं स्टडी करती हूँ फर्स्ट ईयर, बट मैं मॉडलिंग फील्ड से भी हूँ और मैं ऑलरेडी एल्बम भी कर चुकी हूँ। जी। तो ये जो छत्तीसगढ़ी फिल्म है, छत्तीसगढ़ी फिल्म में का होथे ना कि पुराना जो कलाकार है अभी तक के कंटिन्यूस है, नवा हीरोइन मन बहुत कम देखे बर मिलथे। तो आप ला कतना तैयारी करे लगही जेकर से आप एक छत्तीसगढ़ी फिल्म में एंट्री ले सकत हो? बहुत तैयारी करनी पड़ेगी। सबसे पहले तो एक्टिंग स्किल्स बहुत ज़्यादा करनी पड़ेगी, because acting skills मतलब पूरे बॉडी से होता है, पूरी बॉडी लैंग्वेज से होती है। मतलब बॉडी को कैसे मूव करना है, हम कैसे एक्सप्रेशन देते हैं, क्योंकि वो पूरी बॉडी में ही आती है, body moving, expression, acting skills, सारी चीज़ें। तो उस चीज़ के आगे बढ़ने के लिए बहुत मेहनत लगेगी, बट अगर करेंगे तो होगा। त एखर पहली आप ये जो ऑडिशन दिलाए के पहली का एक्टिंग क्लास लेवत हो या एखर बारे में कोई? ये मेरा फर्स्ट है, ये मेरा फर्स्ट है, हाँ। तो का लगथे कि आप जितना अभी फिलहाल सीखे हो, ओखर हिसाब से ही आप मन एंट्री कर सकत हो या वो आप ला सीखे लगही? मुझे सीखना है अभी और ज़रूरत लगेगा, हाँ। जी, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, कतको झन मन सीख के आए हवय और कतको झन है जिन ह पहली बार ऑडिशन में शामिल होए हे, तो कतको झन मन आगे चल के एक्टिंग क्लास लेके अपन कहीं ना कहीं जो एक्टिंग के जो बारीकियां हैं, वो ला सीखे के बाद में ऑडिशन दिलाही या डायरेक्ट कास्टिंग हाउस पहुंचही, तो कोई भी एक छत्तीसगढ़ी फिल्म मन में एंट्री मार सकत हे। तो आज के लिए बस इतना ही। बहुत बहुत धन्यवाद अतका दूर या देखे बर। और जैसे भी ये वीडियो बने हे, आप मन एक कमेंट के माध्यम से प्यारा सा कमेंट कर दो और ये वीडियो कैसे लगी जरूर बताओ। साथ ही साथ आने वाले समय में आप ला कास्टिंग हाउस जो है आर्टिस्टिको के नाम से यहाँ पे है, विशाल नगर में, ये रायपुर में है। और यहाँ से कलाकार मन ला एक अच्छा प्लेटफॉर्म दे के प्रयास करे जात हे। ये यहाँ कास्टिंग हाउस है, तो यहाँ से आने वाला समय में जितना छत्तीसगढ़ी फिल्म बनही, तो यहाँ से कास्टिंग करके आप ला नवा नवा फिल्म मन में काम करे के मौका भी मिलही। तो कॉन्टैक्ट नंबर मैं नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूँ, वहाँ से भी आप मन कॉन्टैक्ट कर सकत हो। डायरेक्ट जो एन माही प्रोडक्शन हाउस में अगर मिलना चाहो तो वहाँ भी आप मन मिल सकत हो। तो प्यारा सा कमेंट करो, वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। मैं नरेश और कैमरामैन श्याम के साथ धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।